मतलब वो देख सकते हो आप मन, घर में काम चलत भैया अभी बहुत ज्यादा। तो ये वाला डिजाइन मोला फाइनली पसंद है। तोर पसंद से थोड़ी होही यार, मोरो पसंद होना चाहिए ना। वही ना, तो तोला पसंद नहीं आते का? कतका सुंदर वाले मैं एकदम सेलेक्ट करके अलग करवाए। ओकर साथ में ये वाले ग्रेनाइट मोला पसंद आते। देख, ये क्या लगत है यार, ये ग्रेनाइट तो यार। है ना, ये टाइल्स लग जाही दू ठन। हाँ। और ये नीचे में ग्रेनाइट, ये व्हाइट कलर। क्या लगत है यार, लगवाए नहीं, लेकिन टाइल्स शॉप के तो हमन जात हन और घर में टाइल्स भी लगना है, तो सोचत हन उहें से पसंद कर लेबो किचन बर, है ना? बेस्ट ऑप्शन हो जाही किचन बर करके, टाइल्स भी पसंद कर लेबो और शूट भी कर लेबो। बेस्ट एंड बेस्ट, मस्त किचन में लगवाबो ऐसे। संगवारी, एती ओती घूमे के बाद फाइनली हमन पहुंच चुके हैं नवली दी के एक रेस्टोरेंट, जो कि काफ़ी बढ़िया लगत हे और न्यूली ओपन है, ऐसे टाइप के मोला लगत हे। फिलहाल मैं ऑर्डर करे हूँ मसाला डोसा और ये महाशय ऑर्डर करे हैं लेमन राइस। नींबू वाला भात। नींबू वाला भात। तो नींबू वाला भात ठीक है। संगवारी हो, मोला बताओ जरूर। तो हाँ, राइस बनाए के बाद त संगवारी हो, हमर यहाँ किचन में काम चलत हे, देख सकथो आप मन, पूरा टूट गए हे। एकरे बर टाइल्स ले बर जाना है आज हमन ला। यही में टाइल्स लगही जबरदस्त। मतलब वो देख सकथो आप मन, घर में काम चलत भैया अभी बहुत ज्यादा। और पापा जी देख लो। नहीं, उसे तो कहा तो मैं। अरे, एला निकाले लगही ना, ये तो। तो जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के प्राची उपाध्याय और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय व्लॉग्स में। तो संगवारी हो, हाँ ले बोल। हमन कहाँ हैं जान? कहाँ हैं जी अभी? कहाँ हैं जान बोले क्या? हाँ, जान नहीं बोला था मैं, कुछ और नहीं। क्या निकला तेरे मुंह से? जान निकला। जी बोला, बोला, जी नहीं किया, जान निकल गई। हमन आए हन डी मार्ट, काबर कि हमन ला लेना है घर बर राशन। सामान। राशन सामान लेना है तो हमन आए हन राशन सामान ले बर। और आत आत में एक झपकी भी मार ले, मस्त सीट ला करे डाउन। और अच्छा लगता है ना, लेकिन इसमें चलत एक नंबर भाई, यहाँ नींद आ रहा है। और थोड़ा दूर लेके चल। कल सो जाना, जब परसों जब वहाँ जाएंगे तब। बतान नहीं होला कहाँ जाबो तो। हाँ, अउ जाबो हमन कहीं ना कहीं, काबर कि हमन एती ओती जाते रहिथन। हमन ला घूम घूम के घूमना है जीवन में। जीवन में घूमना है और पैसा कमाना है। घूमना बस नहीं है भैया, मेन मोटिव तो पैसा है, पैसा है, है कि नहीं गाइस? है ना सब भाई? तो आज सैटरडे और सैटरडे में काफी भीड़ लगत हे। ते बोलत रहे सुबह ओतका भीड़ नहीं रही करके, लेकिन देखे दे गवर्नमेंट जॉब वाला मन सब आज आए लगत हे, सब सैटरडे छुट्टी। ओमा से एक हमन भी हन। यस। अपना तो पूरा सरकार है, क्या सरकारी नौकरी करेंगे अपन। बात सुन ले, बात सुन ले, बात। नींद आथे यार, लेकिन कसम से। चलो, बढ़िया लगा था? अरे, तैं तो एकदम क्यूटे लगथस यार। ऐसे का? त तोर असन। हाँ, तोर असन। बीवी सब ला मिले, भगवान करे सब ला दे, लेकिन सब ला नहीं मिल सके। सब ला मिले, पत्रे पगले, सब ला नहीं मिले ऐसे बोल। नहीं मिले मतलब देवय कहा तो गा, मैं हर आदमी के जीवन खुशहाली से बीते, ये बोला था। अच्छा, ठीक है। हाँ, दीदी चिन्ह गई, दिखा दे। ऐसा क्या? अच्छा, thank you. देखी थी गाड़ी। देखा तो देखा था मेरे व्लॉग। संगवारी हो, देखो अभी अंदर नहीं गए ना, मतलब चिन्ह गई। अंदर नहीं बेबी, अंदर। अंदर ही कहा होगा। यस, ट्रॉली बैग रख दे, उसके बाद अंदर जाएंगे, फिर अंदर बोलेंगे अलाउ नहीं है, तब तक बना लेते हैं। तो संगवारी, हमर मन के खरीदारी हो चुके है कंप्लीट और आप मन ला मैं दिखात हूँ कतका कुछ खरीदे हन हमन। ये देख सकत हो आप मन, बहुत कुछ है, बहुत कुछ है ना छोटे, है ना? नींद आथे ना। और संगवारी हो, मैं अंदर से बोलत ही रहे हूँ कि बारिश होही करके बाहर निकलत हूँ तो मोर ऊपर टिपका टिपकी बूंद छिटकत हे, मतलब कि बारिश होने वाला है। पानी के कौन मोर गाड़ी मोरे नाम ला लिखे हे दादा, प्राची लिखे दे, प्राची शर्मा लिख दे है भाई, शर्मा लिखे है। उपाध्याय हो बे गधे लोग, स्पेलिंग लिखने नहीं आया होगा। ये दे प्राची, प्राची लिखे भाई, देखना मोरे गाड़ी मोरे नाम ला, है ना? रिट्स लिखे, रिट्स प्राची, और क्या लिखे? एस। यामिनी साहू लिखे। वाह, ओकर नहीं, ये लइका के हैंडराइटिंग तो नहीं है, ये बड़े के हैंडराइटिंग। मन के मतलब लइका मन प्राची, प्राची। ये अच्छा भाई, पूरा नाम पूरा गोद दे है, साफ कर देते यार, ओकर ले बढ़िया। अउ का लिखे छोटे एती? प्राची उपाध्याय व्लॉग लिखा है, कौन लिखा ना इसको? अभी तो हम आए ना, तब ये लिखा नहीं था। प्राची उपाध्याय व्लॉग, जो कोई भी लिखे, बढ़िया लिखे हो, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। भयंकर पूरा गाड़ी ला डिक्की में रखबो ते बता, डिक्की में बोलबे, डिक्की में रख लेथन, डिक्की में जगह है ना। फुल। प्राची उपाध्याय व्लॉग्स लिखे भैया आगू में, तिही त नहीं लिखे हस। काबर लिखूं तो? गाड़ी कैसे दिखत? कैसे दिखत है? गाड़ी ल ते धुलवाबो बोलत हस, त फिर सामान ला कैसे? तो दिक्कत हो जाथे यार, रही रही के। बोले हो थैला रख ले, तो थैला भी नहीं रखे। एदे थे अतेक बड़े, एला मैं डाल देथन। का बोलत हस? एमे रख लेथन ना, ओमा का। बोरी भी हावे, दे बोरी है का? बोरी में डाल देथन, सबसे बेस्ट। ला। है ना? दूसरा टाइप की बोरी डाल वाला। ये बोरी में का करथन पता है बेबी? एमा कपड़ा बोरी डाल देथन ना, बोरी में एला। तो संगवारी, हमन देखत हन कुछ खाए बर, लेकिन समझ में नहीं आते का खान करके, है ना जी? और ही तरफ खिला देबे, जे तरफ शूट में जाता। तो संगवारी, अभी हमर मन के हावय एक ठन शूट टाइल शॉप के, तो हमन जात हन और घर में टाइल्स भी लगना है, तो सोचत हन उहें से पसंद कर लेबो किचन बर, है ना? बेस्ट ऑप्शन हो जाही किचन बर करके, टाइल्स भी पसंद कर लेबो और शूट भी कर लेबो। Best and best. मस्त किचन में लगवाबो ऐसे डिजाइन के। कप प्लेट वाले लगवाबो, फ्रूट वाले लगवाबो, फूल वाले लगवाबो। देखथन ना, जो पसंद आ जाए, अच्छा। और ओकरे से ही पूरा लुक चेंज हो जाथे, लेकिन ना, कुछ करवा चाहे मत करवा हो, लेकिन ओकरे से टाइल से ही पूरा लुक चेंज हो जाथे किचन के। अरे यार, वहाँ से कि जो टाइल से याद आई छोटे, वो भी तो लगवाए बर लगही ना। ग्रेनाइट। ग्रेनाइट पत्थर। सेल लगी है। ओकर भी रेट वो वहाँ है, लेकिन वहाँ अवेलेबल है। संगवारी, वहाँ हमन एक बार शूट आउट कर चुके हैं, हमन से रिस्पॉन्स अच्छा मिलिस, तो दीदी वापस से हमन ला बुलात है। या कैसे देखत भैया, इसे करत है। अरे, अलेला भी तो कॉल करना रहिस ना, यू बोले रहिस है। एकर करे लमसम काम है भाई अभी। चल दिया के 9 से 12। घड़ी घड़ी क्या सोच रही है, चल हो जाए 9 2 11। टन टना टन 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 तारा, चलती है क्या 9 से 12, चलता है क्या 9 से 12, चलता है क्या 9 से 12, जाएगा क्या 9 से 12 पिक्चर मेरे साथ? नहीं जाना भाई। दद्दा, मोर ऑफर ला ते ठुकरा देस। हाय बेबी, आप मेरे ऑफर को ठुकरा दिए। आप मुझसे प्यार नहीं करते हो। खुले खाए के। मोमोज अड्डा। आप मुझसे प्यार नहीं करते हैं क्या? करते हैं? बोलो, बताया नहीं जाए बार बार। नहीं, हमको सुनना है। नहीं, लेकिन बताना है भाई। हमको सुनना है। नजर बहुत जल्दी लगता है, मैं बताऊँ नहीं। ते तो काला टीका है बाबू, कहाँ ले नजर लग जाए? हैं? नजर तब लगथे, मैं बतात हूँ। बहुत झन मन ऐसे कहिथे ना कि अपन रिलेशन ला सीक्रेट रखना चाहिए, अपन रिलेशन ला ज्यादा शो ऑफ नहीं करना चाहिए, पब्लिकली नहीं करना चाहिए, ऐसे नहीं वैसे नहीं, दुनिया। तो मैं आप मन ला एक चीज बता देता हूँ, नजर तब लगथे जब दू झन में आपस में अंडरस्टैंडिंग नहीं है। क्या है अंदर? अंडरस्टैंडिंग होता है भाई। मैं वही जल्दी जल्दी में ऐसे बोल दी, जब दो झन में अंडरस्टैंडिंग नहीं है ना, तब होथे नजर लगथे, जब आपस में जबरदस्ती वाले, है ना। हमर में तो इतना अच्छा, हमार क्या बोलना चाहिए, इतना अच्छा टर्म्स है। अरे वो सब हो जाते। नहीं हुआ है भैया, नहीं हुआ है। ते लड़ना चाहता है मोर से? मैं लड़ना ही नहीं चाहते, लड़ना ही नहीं चाहते जबरदस्ती के। और तू तू मैं मैं थोड़ा बहुत तो होता है, कोई बातें नहीं है, लेकिन जो बहुत झन मन बोलथे ना, दीदी नजर लगथे या नजर लगथे, नजर भाई, नजर लगथे, ओकरे मन के में लगा तो भाई, हमर मन के में तो नहीं लगा। काला टीका तो हवा है, काला टीका ना, काला टीका है तो ना, तुमने काला टीका है, काला टीका है, कालू, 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 ये कालू है और ये काला टीका है। कुछ भी बोल देबे। कुछ भी बोल देबे, खिलाना यार, भूख लगा तो समझत नहीं है। जहाँ ले गए उतरे हम, वो नाटक हो गए। ना तो जाते हैं ना, ते बोल दे इस कहानी। मैं नहीं बोले हो, जबरन मत बोल। क्या झूठा नहीं जाओ बोले इससे, समझ बोला का नहीं से, फिर तो गाड़ी खड़े करके रोके रहे हो, मैं देखे नहीं है। वो तो कॉल आ गया। कॉल आया, इसका हो जाते, ते बात कर, मैं तो बोल, कॉल तो मैं भी तो, तुम तो देखे भी नहीं थे, मैं दिखाई। अब देखने के बाद थोड़ी ना चल दोगे। Ton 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 ताड़ा। जी है क्या नौ से? तुम्हारा सीट ऐसे बैक नहीं होता है क्या? होता है ना? काबर नहीं होही है? तो करे करना यार। चलात चलात। हाँ, हल्का सा तो कर सकते हैं कंफर्टेबल के लिए। भाई, इतना कंफर्ट है, एकर से ज्यादा नहीं करना है। ज्यादा में फिर आदमी आराम में सूत जाए। सुते जल्दी, ऐसे कहा था। वाओ संगवारी, कौन कौन आए हो बूढ़ा तालाब, कमेंट करके जरूर बताओ। बूढ़ा तालाब सबसे बेस्ट एरिया है। संगवारी, एती ओती घूमे के बाद फाइनली हमन पहुंच चुके हैं अमली दी के एक रेस्टोरेंट, जो कि काफ़ी बढ़िया लगत हे और न्यूली ओपन है, ऐसे टाइप के मोला लगत हे। और फिलहाल मैं ऑर्डर करे हूँ मसाला डोसा और ये महाशय ऑर्डर करे हैं लेमन राइस। नींबू वाला भात। नींबू वाला भात। तो नींबू वाला तो भात ठीक है। संगवारी हो, मोला बताओ जरूर। ओ हाँ, राइस बनाए के बाद ना नींबू ला ऐसे यूज करते। और नींबू ला बहुत झन गाँव के मन लीमऊ के, लीमऊ वाला भात। लींबू, लींबू के। सुना, नींबू और भात, तो यहाँ मिलही पताल वाला भात घलो मिलही। देखो, टोमेटो राइस लिखा है, पताल वाला भात। थोड़ा पसंद है ना, जल्दी लाओ ना यार, बहुत भूख लगत हे वहाँ पे सब। अब ये का है रे, बिस्सी बेले भात। बिस्सी बेले भात। वेज बिरयानी है। राइस कम्बो आगे, आगे तो राइस, ये तो राइस आगे। वाह, राइस। ये हटा दो, हाँ। क्या बात है, दिख तो बढ़िया रहे। मस्त लगत संगवारी हो देख के। खा के मैं बताहूँ आप मन ला कैसे है। ते बताबे, मैं बताहूँ। बता दे। पापड़ खा तो फिलहाल तो। राइस के तो वो है ना, अच्छा लगा था। तो नॉर्मल राइस ला दे का? ठीक है। ठीक है। ज़्यादा दे दीजिए। मांग लेना कर्ड अलग से, ओमा का है, वो थोड़ी मना करी भाई, मांग ले अलग से, ओकर चार्ज कर, वो कोई दिक्कत वाले बात थोड़ी ना। लो संगवारी हो, आप मन देख सकत हो, मोर अतेक बड़े डोसा भी आ चुके हे और मुंह से भी बड़े हे मोर डोसा। वाओ, दिखत तो बढ़िया है। कैसे जी, ते खाबे कि नहीं खास मोर डोसा ला? नहीं खास, चल बढ़िया है भाई, मोर तो कहीं फायदा हो गया। अकेला खाहूँ मैं यहाँ फुल। अच्छा, ये तो तीखा वाला है, तो लगा खा लेते हैं। तो ये वाला डिजाइन मोला फाइनली पसंद है। तोर पसंद से थोड़ी होही यार, मोरो पसंद होना चाहिए ना। वही ना, तो तोला पसंद नहीं आते का? कतका सुंदर वाले मैं एकदम सेलेक्ट करके अलग करवाए। ओकर साथ में ये वाले ग्रेनाइट मोला पसंद आते। देख, ये क्या लगत हे यार, ये ग्रेनाइट तो यार। है ना, ये टाइल्स लग जाएगी दो ठन। हाँ। और ये नीचे में ग्रेनाइट, ये व्हाइट कलर। क्या लगत हे यार, डॉन। लगवाए नहीं, लेकिन आजकल अभी ट्रेंडिंग चलत हे व्हाइट कलर के ग्रेनाइट, जो कि बहुत सोबर लगते हैं। काबर कि ये जो कॉन्सेप्ट है ना, ये कॉन्सेप्ट के साथ में ना व्हाइट कलर ज्यादा जचही। जबरदस्त। हमेशा से चलत आते। एक नंबर यार। व्हाइट वाले जो लगही ना, एकदम चार चांद लग जाही हमर किचन, एकदम सुपर डुपर हिट दिखही। देख सकते हो संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे हमर किचन बर नवा रिनोवेशन करात हन, तेकर बर आप मन कमेंट करके बताहू जरूर। अब कहाँ है डॉन, इहू ल तो बता दे यार। SR marketing. SR marketing. Yes. अमलीडीह म हावय संगवारी हो, होलसेल रेट में अपन ला। कॉन्टैक्ट नंबर एमा मेंशन करत हे, अगर आप मन ला भी लगही तो सीधा कॉन्टैक्ट करके आप मन आ सकत हो। बहुत ही जबरदस्त रेट में दीदी भैया मन इहाँ सेल आउट करथे। ये देख सकते हो आप मन, अब यहाँ दे, ये गोडाउन है दादा, अतेक बड़ा, ये देखो, बहुत बड़े गोडाउन है, बहुत। रिटेल में भी भैया मन काम करथे। तो जल्दी जल्दी आओ, लेके जाओ, हमन तो लेबो अभी, पसंद कर रहे हैं, है ना डॉन? यस। अब आप मन ला आगे अपन वीडियो में भी दिखाबो ना यही चीज ला। कैसे बात दे? तो संगवारी हो, हमर रायपुर में तो खूब टाइप से बारिश होवत हे, एकदम झमाझम जेला कहिथे ना, वो टाइप से बारिश होवत हे। आप मन के एरिया में होवत हे कि नहीं, मोला पता नहीं है। अगर होवत होही आप मन के एरिया में तो कमेंट करके जरूर बताओ कि आप मन कौन से गांव से। देख सकत हो आप, मोला तो ऐसे लगत हे कि अब ये बारिश होए के बाद में तो ठंड ताबड़तोड़ बढ़ जाही। ते का बोलथस? बढ़ना ही तो है। बढ़ही ना, अब लगही यार बहुत ज्यादा टाइप से ठंड। अरे जना स्मॉल फाइनेंस बैंक ए मेर भी खुल गे छोटू, हो दे बंद करना जी। काला। ओमा अच्छा आथे, थोड़ा गोरा आथे यार, फ्लैश करे के नाम से ऑन। नहीं, नहीं, ते दिखत होबे ओमा बढ़िया। तोला आँखी ओवर क्रिस का। हाँ। जबरदस्ती। दो दो लाइट जलथे, दिक्कत होथे ना चलाए। अच्छा, ठीक है। एकर कर ले लेथन जलेबी गरम गरम। महू मन करत रहे माँ कसम यार, कसम से मोर मन करत रहिस हवय यार, जलेबी खाए के एकदम मन करत रहिस हवय। ते का टाइमिंग में रोके मैं हस? सोच के ही रोके हूँ। वाह, मैं यही में आया हूँ ना, तो मोर मन करिस यार जलेबी खाते हैं यार करके, और ते वाकई में बोल देस, का टाइमिंग रहिस हे तोर बोले के। बाजू के दू झन भैया मन देखत हे, का करत हे पगले टसर, समझ गए, ब्लॉगर है। ले आते बढ़िया से ना। तो संगवारी हो, देख सकत हो, ये गे हे जलेबी ले बर। ये देखो, जलेबी ले बर गे हे गरमा गरम। कतका टाइम लगही? हाँ ठीक है, निकलवा, खाबो, गरम लेके जाबो। हाँ हाँ, चलेगा चलेगा। 5 मिनट इशारा करत हे, 5 मिनट इशारा करत हे ना। 5 मिनट इशारा करत हे भैया, ऐसे ऐसे। हाँ, वो तो बोलत हे मोला, इशारा करत हे वीडियो में ना। अच्छा, इनसे धुलवाया नहीं है, बहुत रोल मारत रहत ना, धुलवाते तो पूरा लग जातिस। ते बोलत रहेस ना, तो बोले हाँ। अब तो बेकार दिखत, धुलवातेस तो वेस्ट हो जातिस, ये बोलत हों। हाँ। कुछ भी हो जी, तोर काम वेस्ट हो जातिस, एला कहत हों मैं, बड़ा आधा गिरे, बड़ा गिरे नहीं कहत हों। अल्लाह पर, हाँ। धुलवाने वाले रहिस हे गाड़ी ला, नहीं धुलिस हे, अच्छा होगे, बहुत अच्छा होइस, नहीं तो पूरा तो खराब हो जातिस बाहर के पानी की वजह से। बस हमन अब पहुँचने वाला हन संगवारी हो, बिरगांव पहुँचे हन हमन बिरगांव, ओकर बाद हमन जाबो सांकरा और जलेबी खात खात, मस्त गरमा गरम जलेबी खात खात जाबो।